Argan tuka sumian Jesu, hoglam tuka sumian Jesu. Isaia प्रवादी 53 ओळू 5 सांगता, पण आमच्या अपराधांक लागून ताका विधलो, आमच्या पातकांक लागून तो चिरडलो, ताचेर पडलेल्या केस्ती वरवीं आमकां शांती मेळ्ळी, ताच्या गाया वरवीं आमी बरी जाल्या. जेजू क्रिस्त देई मोगाच्या भाव भयणीनो, जेजूच्या गाया वरवीं आमी गूण जाल्या. सबार जाणांनी म्हजे लागीं विचारले, पिडेस्तां खातीर एक विशेष कुर्सावाट करी जाय म्हणून. जाणवायचो ग्रंथ 16 वासोर 12 वळ सांगता ती गूण जाली कसल्या आल्या पाल्या वरवीं न्ही, लेपा वरवीं न्ही, ती गूण जाली देवाच्या उतरा वरवीं. कीर्तन 147:3 सांगता, पापसल्ली काळजां तो बरी करता, गायी तांचे तो बांदता. कीर्तन 107:19-20 सांगता, तांच्या कष्ट आंकांता वेळार तांणी देवाक हाक बोब मारली, देवान तांचे उतर धाडून तांकां गूण केले. त्या खातीर ह्या शुक्रारा मार्च 1 तारीखेर तुमकां भलायकेची म्हणजे पिडे शिडेतां सुटकेची एक कुर्साची वाट हांवें केल्या. तुमकां ताजें लिंक आमी धाडटले आनी थंय तुमी जाता तितल्या लोकांक मुखार करचें. ही कुर्सावाट दिव्यवाणी लाईव्ह YouTube चॅनलाचेर प्रसार जातली.